नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी 26 सितंबर से जो है नवरात्र शुरू होए बर जावत हे और मैं अभी खड़े हूँ ग्राम थनौद, जिला दुर्ग, और यहाँ जो है प्रेमलाल चक्रधारी मूर्तिकार के यहाँ मैं हूँ और माता नवदुर्गा के, सरस्वती के जो है मूर्ति बनाए के काम जोरों शोरों से चलत हे, काबर कि नवरात्रि जो है आए में ज़्यादा दिन नहीं है अब। तो हमन ह आप मन ला दिखाएंगे कि जो यहाँ मूर्ति बनत हे वो जो है कतेक जो है तैयार होए हे और मूर्तिकार मन से घलो गोठ बात करबो। आप मन देखू यहाँ पास भैया हवे मूर्तिकार, वो ह जो है मूर्ति में जो है कलर करत हे, ओखर से हमन ह गोठ बात करबो और जानबो ये मूर्ति जो बनत हे काफ़ी ज़बरदस्त। ये जो मूर्ति देखत हो माता के अलग-अलग जो रूप में और ऊपर में मतलब पीछे में जैसे आप मन देखू तो भगवान शिव के रूप घलोक देखे बर मिलही आप मन ला। तो गोठ बात करथन, हमारे बीच में भैया है। भैया, सबले पहले तो अपन नाम बताओ, एती आ जाओ थोड़ा। मोर नाम है राजेश कुमार चक्रधारी, मूर्तिकार, ग्राम थनौद। अच्छा जी जी। जैसे बात करबो, ये जो मूर्ति देखत हन, हाँ। मोर कैमरामैन ला बोलना चाहूँ कि एक बार ये मूर्ति ला बढ़िया से दिखाए अच्छा से, ताकि आप मन अच्छा से देख पाओ। ये जो मूर्ति बनत हे, कहाँ जाही? ये जाही बलौदा बाजार, रायपुर। बलौदा बाजार। रायपुर, हाँ। अच्छा, ये जो है कैसन टाइप के स्वरूप है, का है, थोड़ा बताओ हमर दर्शक मन ला। ये नौ माता के रूप में हेवे और पीछे में शिव जी के विराट रूप में हेवे है। और वो पूरा मिट्टी के साड़ी पहने माता है। जी, तो जैसे ये मूर्ति के फीट के होही हो? ये करीब ये 15 फीट के मूर्ति है। 15 फीट के। हाँ। अच्छा, विगत 2 साल से हम बात करबो तो कोरोना काल रहिस हे। हाँ। कहीं ना कहीं मूर्तिकार मन के जो है देखा जाए स्थिति काफ़ी दयनीय रहिस हे 2 साल। ए साल कैसे का कुछ बात करें तो ऑर्डर कतेक आ है और आप मन कैसे देखते हो ये साल के ला? जैसे कि कोरोना काल रहिस ना 2 साल तक ना, तो 2019 में जो चलत रहिस रनिंग, वही रनिंग में अभी फिर से चालू हो गए हेवे माता जी में। बाकी कोरोना काल में कोई फर्क तो नहीं पड़े हेवे बैठाने वाले मन ला, काबर कि भाई मूर्ति ला 2 साल बैठाए नहीं आदमी मन ह, तो बड़ा उत्साह होके अभी ऑर्डर दे हेवे और ऑर्डर अच्छा हेवे। अच्छा है। जैसे चाहिए वैसे ऑर्डर मिले हमला। अच्छा अच्छा, ये एखर जो बनावट है, कैसे टाइप के थोड़ा शुरुआत होथे, ओला बताते हो, का का के उपयोग करथो एमे बनाए में, काबर के दर्शक मन भी जानना चाहत हे, ओ मन ह। सबसे पहले तो ये में पाटा ठोकथन, लकड़ी के यूज करथन हमन ह। ओकर बाद पैरा लगाथन, पैरा में रस्सी ल बांधथन, है ना। ओकर बाद फिर मिट्टी विट्टी लगाथन, फिर पुट्टी लगाथन, ओकर बाद पुट्टी लगा, फिर वो में बोरा लगाथन ओकर ऊपर में, ताकि वो अब मजबूत रहे, पकड़ रहे वे। ओकर बाद फिर पुट्टी उट्टी के बाद फिर पेंटिंग के काम चालू करथन। फिर पेंटिंग के बाद फिर लास्ट में श्रृंगार के माता के काम रथे। फिर श्रृंगार होए के बाद फिर बस जाए के तैयार रथे माता ल, फिर ऐसे हेवे। तो आप मन के पास में अभी कतेकन होही अभी माता के जो है मूर्ति बनाए के ऑर्डर? अभी मोर पास ये 60 मूर्ति हेवे। अउ मतलब ये कोरोना काल से जो पीछे रहिस ना 60 मूर्ति ना, वही स्टार्टिंग में 60 मूर्ति हेवे। कोरोना काल में तो खैर ऐसे 30-35 मूर्ति रहिस हे, ये बार लगभग 30 से डबल 60 मूर्ति बन गए हेवे। जी, जी। वो तरफ भी मूर्ति मन ला जाके देखथन और ओखर बारे में भी जिक्र करबो। ये जो है, जैसे बात करबो तो नंदी महाराज दिखाई देथे, तो वो जो है मूर्ति के साथ में रही है। हाँ, ये है नंदी महाराज, ये जो बालाघाट जाही है। अच्छा। हाँ, बालाघाट में ना 251 मूर्ति बैठाथे बे। अच्छा। तो एक नंदी बनावत हूँ मैं एला बालाघाट के लिए। अच्छा, केवल नंदी का ऑर्डर है कि माता जी केवल नंदी का ऑर्डर है। ये बार क्या है ना, थोड़ा सा टाइम ओखर मन बर कम हो गई मोर बर। तो बोलिस कि भैया मोला कुछ नहीं, मोला कम से कम नंदी बना के दे दे। अच्छा। तो मैं नंदी बनात हूँ ओखर मन बर। अच्छा, ऐसे है बे। काबर एक बार ओखर बर 108 मूर्ति बनाए रहे हों, तो एक बार लेट से 251 मूर्ति बनाना है भैया, तो एक बार नहीं बना पाया हूँ। तो वो बोलिस भैया कुछ भी तोर हाथ से कलाकारी होना चाहिए। तो एक नंदी बना के देता हूँ, बोला वो केदारनाथ के नंदी जी है। जी, जी। चलो, आगू रहन आके देखथन, वो रहन के भी जो है माता जी के मूर्ति ल देखथन और दर्शक मन ला घलो दिखाथन। आओ ना भैया, आओ ना, आओ ना, आप आओ। और ये तरफ भी जैसे देखो आप मन ह संगवारी हो, काफ़ी सुंदर ये माता जी के मूर्ति और ये जो है, सवारी करे हे ये नंदी में। नंदी में, काबर कि ये अलग है, हटके है, ओती शिव भगवान जो है दिखाई देत होही आप मन ला। थोड़ा करीब आए कैमरा मैन ला मैं बोलना चाहूँ। भैया, ये कौन सा स्वरूप में है, का है, एला बताओ, थोड़ा पास आओ इधर। ये जो माता है ना, ये गौरी माता के रूप में हेवे है। हाँ, हाँ। ये माता नंदी में सवार है और शेर भी साथ में हेवे और पीछे में शिव जी हेवे। अच्छा। ये वो पेंटिंग भी गौरी माता के रूप में पेंटिंग होते हैं। हाँ, हाँ। ऐसे हेवे। अच्छा, तो एमे जो है राक्षस और ऐसे दिखाई नहीं दे? नहीं, महिषासुर नहीं, ये मतलब सिंपल शांत स्वरूप ये माता है हरे यहाँ। अच्छा। कोई एमे राक्षस वाक्षस के कोई नहीं है कि शांत स्वरूप माता में राक्षस की जरूरत नहीं पड़े हमन ला। जी। के फीट के होही ये? ये हेबे 12 फीट के। कहाँ जात होही? ये जाथे दुर्ग में डिपरापारा। डिपरापारा। अच्छा, तो अइसन आप मन अलग-अलग स्वरूप में कतेक स्वरूप के आप मन के पास ऐसे ऑर्डर होही? हमारे पास 60 मूर्ति, तो 60 मूर्ति, साठों मूर्ति के प्रकार अलग-अलग हे। कोई माता अंगार में हेबे, अच्छा जी। अउ कई माता तो राक्षस वाले भी, महिषासुर वाले हेबे। अउ हमारे पास एक ठी 12 फीट के नौ माता हेबे, जेमे एक साथ पूरा लंबाई, वो रायपुर के लिए जात हे माता ह। जी, जी, वो देखना चाहबो हमन ह बिल्कुल। अउ आप मन ह ये तरफ भी जैसे देखो, आप मन ह तो पूरा काम चलत हे जोरों शोरों से। ये तरफ जैसे देखथन अभी जो अंगार वाला जो माता है, ओला देखथन और वो जानथन। जी, जी, ये यहाँ पास जो है पेंटिंग के काम चलत हे। और जी, भैया ये बताओ, ये जो माता दिखत हे, कहाँ जाही ये? ये जाही, ये हे रायपुर के लिए है। रायपुर के लिए। ये रायपुर के माता, ये जो माता है, जो है ना, अंगार में बैठे हुए माता है। अउ ये माता में भी मेहंदी के काम चलत हेबे। जी, के फीट के होही ये? ये 10 फीट के। 10 फीट के। हाँ। अच्छा, कब से आप मन जैसे बात करबो तो आपके पिताजी मन ह बनावत आत हे, आप कब से मतलब बनात हो, एला बताओ। ये ना मोर पिताजी बनात रहिस हे, पिताजी के बाद मोर दादाजी बनात रहिस हे, मोर दादाजी के ओखर बाबूजी बनात रहिस हे, मतलब ये ना मोर ना चौथा पीढ़ी हे। अच्छा। तो मैं है ना स्कूल वही 10वीं तक पढ़ाई करे हों। 10वीं के बाद फिर बाबूजी बोलथे कि थोड़ा से मोर काम में मैं मतलब हाथ बढ़ाए कहिके, ये पाय के ना मैं यही बिजनेस में भी आ गया हूँ यहाँ। तो कितने साल हो गए होही? मोला, मैं 17 साल से काम करत हूँ मैं। अच्छा, अच्छा। अभी मोर चलत हे, 33 साल चलत हेबे। 17 साल से मैं काम करत हूँ मैं। तो 12 महीना आप 12 महीना काम मिलथे? हाँ, अभी का है, दीपावली के बाद जस्ट दीपावली मानबो, फिर एक आध महीना थोड़ा आराम करबो, फिर ओकर बाद फिर चलो जी। अच्छा जी, कतेक झन आप मन के मतलब यहाँ पास में कारीगर मन काम करत होही? मोर पास तो करीब 15 झन कारीगर काम करत हेबे। मैं अउ 10 झन तो परमानेंट एकदम रेगुलर 12 में नहीं रखथों मैं यहाँ। अच्छा। 10 आदमी, पाँच आदमी थोड़ा से माता जी करीब आथे ना, तो फिर पाँच आदमी ला बढ़ा लेथों मैं यहाँ। जी, जी। ऐसे। जी, ये तरफ भी देखथन, माता जी के भी यहाँ नौ स्वरूप दिखाई देथे मोला, ऐसे लगथे। और यहाँ भी जो है कुछ कुछ में पेंटिंग के काम हो गए हे, माता जी ला साड़ी घलोक आप मन आधा पहिना चुके हो। और जी, जी। ये भी जो माता है, ये भी रायपुर के लिए माता है, बनत हे। मतलब थोड़ा सा एकदम विशाल माता जी है कि नौ रूप में माता हेबे, सब माता अलग-अलग में हेबे ह। अभी माता में साड़ी के काम चलत हेबे, बाकी माता में तो अभी नहीं होए हे, बाकी मेन माता जो है ना, साड़ी काम चलत हेबे। अच्छा, सबसे बड़े जैसे मूर्ति के बात करबो तो सबसे बड़े कतेक फीट के होही आप मन के? सबसे बड़े मूर्ति मोर हे बलौदा बाजार रायपुर जात हे, वो 17 फीट के मूर्ति हे, ओमे शिव जी हे पीछे में और नौ माता के रूप में हे वो ह। अच्छा जी, ये तरफ भी हमन ह देखना चाहबो, ये तरफ भी अलग-अलग जो है देवी देवता के रूप दिखाई देत हे। ये एखर बारे में बताओ ये वाला हरे, ये दुर्गा माता के साथ में भी है। ये कार्तिक है, लक्ष्मी है, गणेश जी है, सरस्वती मैया है। अच्छा। ये वाले पैटर्न में बनाते हैं, मतलब चारों एक सेट में है हमन पूरा। अच्छा, अच्छा। तो ये कहाँ जाही? ये जाही अपन, ये भिलाई के लिए जब बनाते हैं, भिलाई खुर्सीपार के लिए। अच्छा, ये बताओ भैया, आप मन के पास जैसे बात करन छत्तीसगढ़ में तो बिल्कुल अलग-अलग कोना में जाथे। हाँ। छत्तीसगढ़ के अलावा अउ बात करबो तो कौन-कौन से राज्य में जात होही ज़्यादातर? हमर मूर्ति जाथे उड़ीसा है, बालाघाट है, गोंदिया है, और तो लांजी है, और अभी एक ठे ऑर्डर अच्छा मोला मिले रिहिस हे झांसी के लिए। अच्छा। जो करीब यहाँ से 1300 किलोमीटर दूर हेबे। एक मूर्ति झांसी के लिए बनत भी है, और झांसी के मूर्ति मोर चार पांच ऑर्डर रहिस हे, बाकी मैं बोलों भैया एक ही मूर्ति ले जाओ, का बहुत लंबा भी हेबे, 1300 किलोमीटर दूर हेबे। ये बार एक ही मूर्ति बनात हूँ यहाँ झांसी के लिए। अच्छा, अच्छा जी। आगू आओ देखथन भैया, आओ थोड़ा। और आप मन देख सकथो संगवारी, यहाँ जो है, भैया बतात रहिन हे 60 ऑर्डर मिले हे और अलग-अलग स्वरूप में पूरा दिखाई दिही आप मन ला यहाँ के जो मूर्ति है। और देख सकथो आप मन, वो काफ़ी विशाल ये जो है घलोक मूर्ति आप मन ला देखे बर मिलथे। ए तरफ थोड़ा जिक्र करना चाहबो हमन ह। ये जैसे आगू में शिवलिंग दिखात हे और शंकर भगवान, माता नव दुर्गा। जी। ये भी शिव जी के बहुत बड़े आकार में माता जी हेबे, माता जी शिवलिंग के पूजा करत हेबे। और ये है दुर्ग के लिए बनाती है, सिंधी कॉलोनी के लिए बनाती है। अच्छा, माता जी है। के फीट के होही भैया? ये करीब 11 फीट की मूर्ति है। 11 फीट के। अब 11 फीट के जैसे आप मूर्ति एक तैयार करत हव, हाँ। अगर इहीच बस ला बनात रहो तो कतेक दिन लग जाही आप मन ला पूरा कंप्लीट करत ले? एक 15 दिन लगे एक मूर्ति बराबर। का है ना, एक मूर्ति ला हमन ध्यान नहीं देन। करीब हमन ना जब चालू करथन ना, स्टार्ट करथन ना, तो एक साथ 10 मूर्ति करथन। अच्छा। ये पाय के ना हमन ला ना एक मूर्ति बनाए बर ना 4 दिन, 5 दिन लग जाथे। अगर एक ही मूर्ति स्टार्ट करो बनाए बर, तो फिर एक मूर्ति में 15 दिन लगही। ये पाए के ना ओकर साथ में ना 10 मूर्ति लेके तैयार करथन। अच्छा, बात करबो जैसे हम ह, तो यहाँ एखर भी जिक्र हमला करना बहुत जरूरी है, काबर कि जब लोगन मन देखत होही तो ये भी सोचत होही कि अतेक अतेक बड़े बड़े जो मूर्ति बनत हे, कतेक एखर रेट रहत होही, हमू मन जैसे बनवाना चाहते हैं तो ऐसे कि जाने की इच्छा करत होही, तो ओहू ल बताहू थोड़ा आप मन के पास में के हजार से चालू होथे अउ के हजार तक आखिरी होथे? मोर यहाँ स्टार्टिंग में 5000 से चालू होथे, तो करीब वो फिर वो मूर्ति के ऊपर डिपेंड करथे कि कितना हाइट के आए तेला। शुरू स्टार्टिंग मोर यहाँ 5000 से भी, 5000, 2 लाख की भी मूर्ति बनाथे, 1.5 लाख की जो मूर्ति बलौदा बाजार के, वो 1.5 लाख की मूर्ति है। हमन खड़े नहीं है, जो मूर्ति वाइट वाले हवे, ये मूर्ति करीब 12 फीट की मूर्ति, ये जाही राजनांदगांव। अच्छा। ये मूर्ति की प्राइस है 80,000 रुपया। अच्छा, जी जी। अभी तक जैसे बात करबो आज के स्थिति में, जैसे हम बात करबो 20 तारीख हरे आज, 20 तारीख की स्थिति में एकाध ठन मूर्ति पूरा कंप्लीट कर रहे हो आप मन? हाँ, मोर यहाँ मूर्ति में अभी 60 मूर्ति बनावत, ते में आप मन ला दिखत होही कम से कम 30 मूर्ति, 20 मूर्ति दिखत होही। बाकी मोर 40 मूर्ति एकदम पूरा ओके श्रृंगार होके माता कंप्लीट हेबे, वो वाले दूसरे गोदाम में है मोर ह। अउ एक चीज़ मैं कहत हूँ मोर संगवारी मन ला, जी, जी। जैसे कि मोर यहाँ अगर काम करना हेबे, तो मैं निशुल्क काम सिखाता हूँ मैं यहाँ, मैं कोई पैसा वैसा नहीं लूँ मैं यहाँ। आप मोर नंबर भाई चैनल में दिखला दिही, मोर नंबर ले सकत हो, आप काम करे बर मोर कर आ सकत हो। एमे कोई पैसा कौड़ी नहीं लगे, मैं उल्टा पैसा दूँ वाला सिखाए बर, काम करे बर। मोर यहाँ निशुल्क काम सिखाए के हेबे मोर। जी, जी। बस मैं चाहता हूँ कि जो परंपरा चलत हे भगवान के आगे बढ़ते रहे हमन के माध्यम से। जी, आगू तरफ थोड़ा देखथन, काफ़ी सारा जो है शेर दिखाई देत हे और शेर के बारे में घलोक हमन ह चर्चा करबो। जी, आप मन हे तरफ आ जाहू थोड़ा, और बड़े-बड़े शेर दिखाई देत हे। ये शेर में जैसे बात करबो, सबले बड़े शेर कतेक फीट के होही भैया? ये शेर ह करीब 5 फीट के शेर हे। ये माता मन के शेर हरे ह। जैसे कोई माता हमारा शेर नहीं बनाना, ओखर मन के लिए अलग से शेर बना के रखथन एला। तो ये माता करीब एक एक माता मन बर दो दो ठी शेर देथन हमन ह, ऐसे। अच्छा, ये बताओ भैया, आप मन ह सबले सरल और सबले कठिन माता जी के कौन से ऐसे, मतलब, ओखर मुड़ी के बात करन, हाथ या धड़ जैसे बनाथो, कौन से सबले सरल लगथे और कठिन कौन से है वैसे? अब सरल और कठिन तो मैं नहीं बोल सकूँ, काबर देख, कलाकार मन बर ना कोई कठिन नहीं रहे, ना कोई सरल नहीं रहा है, सब एके बराबर बनाथे। बस यही मैं कहत हूँ भाई। जी, जी। जी, चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन ह गोठ बात करे तेखर लिए। और देखे संगवारी हो, आप मन ह भैया सन गोठ बात करेन मूर्तिकार, और बढ़िया सुघर तरीका से बताइन हे मन ह जो यहाँ मूर्ति बनात हे, तैयार करत हे ओखर बारे में। और यदि आप मन ला अगर मूर्ति बनवाना है या फिर यहाँ आप मन ला मूर्ति बनाए बर सीखना है तो भैया बताइन हे कि बिल्कुल आ सकत हो और ऑर्डर भी दे सकत हो, कोई बनवाना है तो मैं नंबर आप मन ला दे दूँ। तो मैं दिलीप कुमार, कैमरामैन उमा शंकर भाई के साथ थनौद, मोर मितान, जय जोहार, जय छत्तीसगढ़।